खर डावा विष जीवणा, मड़ा लीजे पूठ। पूठ। तीनों री राह एक बरी मळे तो लंका लावे लूट। लूट। काई कियो? खर डावा। खर डावा। विष जीवणा। जीवणा। अरे मड़ा लीजे पूठ। पूठ। जो तीनों री राह एक बरी मळे, भले लंका लावो लूट। लूट। वेदो डावो साईं जी। बाहर निकलो। तो परभात रो काम है, कोई होंज रो काम है। निकले तो डावो साईं जी कीधो। खर डावो विष जीवणो। विषो रहे नी। विषो रहे नी, सरप है। सरप है, तो बुरा है, एड़ा वे तो जीवणा से। जीवणो। खर डावो विष जीवणो, मड़ा लीजे पूठ। मड़ो हामे आवतो रहे नी। हाँ। वो नोच का, वो तो पूठ पर जाई पछे। हाँ, पूठ पर जाई। मड़ो लारू आड़ो धके गिरो खोटो। मड़ो हामे आवतो है, नमस्कार करो, पूठ पर जाई, अपने जाओ। खर डावा विष जीवणा, मड़ा लीजे पूठ। तीनों री राह एक बरी मळे, लंका लावे लूट। आटो टाटो ने घी घड़ो, और सूठे लटिए नार। इतरा को डावा भला न को जीवणा, इतरा मुंडो ही बाळ। आटो हामे आवतो तो मड़ो। आटो, गहूं, बाजरी आटो। बाजरी वो, गहूं वो, कईं भी हो। आटो ने टाटो यानी घोनो है जो ओई हामे आवतो वे मड़ो। घी रो घड़ो वे खंड घी लेन को हामे आवतो वे। पेला घड़ा आवता, हमें भरणी आवे। आटो टाटो घी घड़ो सूठे लटिए नार। स्त्री वे, हाँ, लटिया झींटी रे विखड़ो वे, हाँ, है जो कंगाल रूप वे। हाँ, वो हैंगो मोली वे। मोली, मोली। विकराल रूप से। विकराल रूप से। डाकण रूप वे वा। आटो टाटो घी घड़ो न सूठे लटिए नार। इतरा तो कोई डावा भला न कोई जीवणा, इतरा तो मुंडो ही बाळ।